नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम दे भाग 77 दे विच अज्ज इक बारी फ्ही परतियै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी तुंदा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। मित्रो, हर कार्यक्रम आह्ला लेखा अज्ज बी पेज दा इक बड़ा गै बड्डा प्रयास ऐ कि डुग्गर प्रदेश दी इक ऐसी बेटी, इक ऐसी धी जिसने मां बोली डोगरी गी बचपन थमां गै सर्वोपरि रक्खी ऐ, मां बोली डोगरी दे चरणें दे विच अपनी निरंतर सेवा दित्ती और उस सेवा दे बलबूते दे उप्पर अज्ज डुग्गर प्रदेश दे विच इक बेहतरीन प्रसिद्धि जेह्ड़ी ऐ हासिल कीती दी ऐ। मां बोली डोगरी दे विच केई किस्म दे गीत जेह्ड़े न उ'नें गाए और केई किस्म दे गीत जेह्ड़े न उ'नें लिखे बी। दोनें शैलियें दे विच इक बेहतरीन प्रसिद्धि हासल करने आह्ली डुग्गर प्रदेश दी इक धी अज्ज अपने जीवन दा संघर्ष, अपने जीवन दा परिश्रम, अपने जीवन दी मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् तुंदे कन्नै सांझी करने गितै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर आई दियां न। ते सारे कोला पैह्ले मैं तारुफ करवाई ओड़ां अज्ज दी इक बेहतरीन शख्सियत, बेहतरीन हस्ती, जिन्हें मां बोली डोगरी दी सेवा करने च कोई कसर नहीं छोड़ी, कोमल जी। कोमल जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ कोमल जी। Thank U. कोमल जी, अस तुसें सारे कोला पैह्ले सनाई देचै कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर अज्ज तक दा अस 76 लोकें दे कन्नै 76 भाग जेह्के आं, ओह् करी चुके आं। और 76 भाग करियै अस मां बोली डोगरी दे चरणें दे विच डुग्गर प्रदेश दियें 76 हस्तियें दा, 76 शख्सियतें दा जेह्ड़ा ऐ जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ उसी सांझा करी चुके आं। और अज्ज 77वें भाग दे विच तुंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् असें अपने दर्शकें दे कन्नै सांझी करनी ऐ। और मैं तुसें सनाई देआं कि इसलै तक दा मते सारे साढ़े डुग्गर प्रदेश दे साढ़े जेह्ड़े डोगरी प्रेमी न, साढ़े दर्शक न जेह्ड़े, ओह् साढ़े कन्नै जुड़ना शुरू होई गे न और जानना चांह्दे न कोमल जी दे जीवन दे बारे च, उंदे बचपन थमां दा लेइयै अज्ज तक दे जीवन दे विच जो भी उ'नें मां बोली डोगरी दी सेवा कीती दी ऐ, ओह्दे बारे च जानना चांह्दे न। किश सवाल अज्ज असें इस कार्यक्रम इक सनेहा दे विच तुंदे कन्नै करने न, तुंदे जीवन दे संबंधी, तुंदे संघर्ष दे संबंधी। ते अगर इजाजत होऐ ते कार्यक्रम गी शुरू करचै। जी, बिल्कुल। ते कोमल जी, शुरू करने आं हुन कार्यक्रम इक सनेहा दा भाग 77, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा। और कुछ सवाल कोमल जी तुंदे कन्नै। पैह्ला सवाल, पैह्ले सवाल दे विच कोमल जी अस जानना चाह्न्ने आं कि इक बेहतरीन गायिका जिन्हें मां बोली डोगरी दे विच मता सारा लिखेआ, मता सारा गाया और मती सारी प्रसिद्धि हासल कीती। अस जानना चाह्न्ने आं कि कोमल जी दा जन्म स्थान कुत्थै ऐ, कुस मिट्टी दे उप्पर कोमल हुंदा जन्म होआ और कुस मिट्टी गी सौभाग्य प्राप्त होआ कोमल जी दी खेडें दा, जित्थै कोमल जी दा बचपन गुजरेआ। ओह्दे कन्नै गै तुसें सनाना ऐ अपने माता पिता दा नां। ओह् शख्सियतां जिनें तुसें गी आशीर्वाद देइयै मां बोली डोगरी दी सेवा करने दा इक बेहतरीन कर्तव्य सौंपेआ और अज्ज तुस उंदे आशीर्वाद दा जेह्ड़ा ऐ बेहतरीन सदुपयोग करा करदियां और मां बोली डोगरी दी सेवा करा करदियां। ओह्दे कन्नै गै इक ऐसी तुंदे जीवन दी कड़ी, तुंदे जीवन दी इक ऐसा भाग, तुंदे जीवन साथी, तुंदे पति देव। मैं मन्नी सकना कि शायद तुंदे पति देव दा तुसें गी इस गायकी दे विच अगर सहयोग नेहा होंदा ते मैं नहीं समझी सकदा कि तुस इस गायकी दी लाइन दे विच तुस कामयाब होई सकदियां। जी, बिल्कुल। ते मैं चाहगा कि तुसें अपने पति देव दा भी नां जेह्ड़ा ऐ असें गी जरूर सनाना, ते सारें कोला पैह्ले अपने जन्म स्थान दे बारे च, ओह्दे कन्नै गै अपने माता पिता दा नां और अपने पति देव दा नां। कोमल जी। जी। जी सर, मेरा जेह्ड़ा जन्म होआ ऐ ते ओह् लाटी धूने च होआ। लाटी दे अग्गें जेह्ड़ा जखेड़ ग्रांऽ पौंदा, जखेड़ दे अग्गें इक बलौन पौंदा, बलौन दी में कुड़ी ऐं। क्या बात है। ते मेरे पापा जी दा नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् धर्म सिंह ऐ ते मम्मी मेरी रत्ना देवी ऐ ते पापा जी मेरे जेह्ड़े स्वर्गवासी न। क्या बात। और में 2 साल दी ही जदूं मेरे पापा जी दी डैथ होई गेई। और मेरी मम्मी थोह्ड़े, कमाई दा साधन निं हा ते स्कूल पाना हा मिगी। ते जदूं में 2 साल दी ही, फिर मेरी मासी कोल मिगी टकाया और मम्मा मेरे जेह्ड़े उधमपुर च आए, कम्म काज करे, लोकें दे घर भांडे मांजे, नालियां साफ कीतियां, बड़ा कुछ सैह्न कीता मेरी मम्मी। अगर अज्ज मेरी मम्मी देख रही ऐ, दिक्खा दियां न मिगी, ते अज्ज उं'दी बेटी उं'दी बदौलत गै इस मंच दे उप्पर, इस क्या बात। स्थान दे उप्पर आई ऐ। और सब तो पैह्लें अपनी जेह्ड़ी मेरी मम्मी ऐ, पापा जी दा प्यार ते पाया निं ऐ, ते मम्मी गी मेरा बहुत बहुत धन्नवाद ऐ। क्या बात है। बाकी अग्गें जेह्ड़ी मेरी पढ़ाई चली, जेह्ड़ी जखेड़ स्कूल च होई ऐ, ते पंजमीं तक जखेड़ स्कूल च पढ़ी आं, ते फिर उत्थूं बाद उधमपुर च आए। जी। ते 10th तक उधमपुर पढ़े, मतलब जिन्नी मेरी मम्मा दी गुंजाइश ही। जी। ते मिगी पढ़ाया लखाया, चलो लिखने लायक बनाया। दो अक्खीं दियां चार अक्खीं लोआइयां मिगी। क्या बात। ते चलो उ'नें अक्खीं दे कारण गै अज्ज लिखा नी, अपनी राइटिंग आपूं करनी ऐ ते अपनी गायकी आपूं मम्मी दी बदौलत गै करनी आं। ते अग्गें जेह्ड़े मेरे पति देव न मदन लाल जी, ओह् साढ़े कृष्णपुर दे रौह्ने आह्ले न और इस देश दी शान न, ओह् फौजी न। क्या बात है। और उ'नेंगी बी मेरा नमस्कार ऐ। और ओह् बी अगर दिक्खा दे न ते उं'दे चरणें च बी मेरा प्रणाम ऐ। उं'दी बदौलत उं'दी सपोर्ट बड़ी रेही। अगर उं'दी सपोर्ट निं होंदी ते अज्ज कोमल इत्थै निं होंदी ही। नाल ही मेरी मम्मी दी बड़ी रेही, दोनों मतलब परिवार दी, ससुराल दी बी सपोर्ट रेही और मायके दी बी। और अज्ज कोमल मंच उप्पर। क्या बात है, क्या बात है कोमल जी। मैं आखना कि बड़ा गर्व महसूस होया और इक एह् महसूस होया कि इक धी दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, किन्ना कड़ा संघर्ष ऐ। और उस संघर्ष दे विच कुछ कड़ियां जुड़ी दियां जेह्ड़ियां न, उ'नेंगी तुसें बेहतरीन तरीके दे कन्नै रक्खेआ। और मैं सल्यूट करना तुं'दे जज्बे गी, तुं'दी सोच गी और तुं'दा उच्चा जेह्ड़ा व्यक्तित्व ऐ, उच्चा व्यक्तित्व ऐ जेह्ड़ा, एह् इक मार्गदर्शक बनी सकदा धियें दे लेई। क्योंकि मैं कोमल जी गल्ल करां ना, अस जिसलै गल्ल करने आं कि अज्ज अस एह् 77वां भाग करा करने, 76 भाग अस करी चुके आं और कोशिश इ'यै करने आं कि आई दी शख्सियत इक बेहतरीन स्नेह जेह्ड़े ऐ, ओह् साढ़े दर्शकें गी देइयै जा। और तुसें क्या बेहतरीन स्नेहा दित्ता ऐ, ओह्दा मैं विस्तार दे कन्नै थोह्ड़ा जेहा सारे दर्शकें गी सनाई देआं। और सारे दर्शकें सुनेआ ऐ कि कोमल जी दा जन्म जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे इक बड़े गै खूबसूरत इलाके दे विच होए दा ऐ। और खूबसूरत इलाका मैं आखगा कि चौनें बक्खियें हरियाली गै हरियाली, उच्चियां उच्चियां धारां, रौंसले रौंसले रुक्ख, और मैं आखगा कि चबक्खै नाड़ू बगदे ठंडा नीर, उ'नें इलाके दे विच लाटी धूना जिस इलाके गी आखेआ जंदा, और जखेड़ दे विच इ'नें अपनियां जेह्ड़ियां खेढां खेढी दियां, बलौन म्हल्ले दे विच इ'नें अपनियां खेढां खेढी दियां। और पंजमीं तक दा जेह्ड़ा इं'दा अपना इ'नें सफर सनाया ऐ कि उत्थै इ'नें अपनी पढ़ाई पंजमीं तक कीती। और बेहतरीन, अद्भुत, अविश्वसनीय। मैं आखगा कि लाटी धूने दे मते सारे कलाकारें दे कन्नै असें अज्ज तक दा कार्यक्रम कीते न, लेकिन तुं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा सुनियै अज्ज बड़े अचंभित होए आं। और तुसें सनाया कि तुं'दे माता पिता दे बारे च, जिसलै तुसें माता पिता दे बारे च सनाया, तुसें सनाया कि तुं'दे पिता जी स्वर्गीय श्री धर्मचंद जी अज्ज इस दुनिया दे विच नेईं ऐ। हां जी। और तुस 2 साल दे हे जिसलै ओह् तुसें गी और पूरी दुनिया गी छड्डियै उस परम पिता परमेश्वर दे चरणें दे विच चली गे। ते सारें कोला पैह्ले ते साढ़ा फर्ज एह् बनदा ऐ कि उस परम पिता परमेश्वर दे अग्गें एह् अरदास करचै कि तुं'दे पिता जी गी अपने चरणें दे विच परमात्मा जेह्ड़ा ऐ ओह् स्थान देऐ, अपने चरणें दे विच स्थान देऐ और तुं'दे पिता जी दा जेह्ड़ा आशीर्वाद ऐ ना, ओह् निरंतर तुं'दे उप्पर परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा बने दा र'वै। और जि'यां तुस मां बोली डोगरी दी सेवा करा करदियां ना, अपने पिता जी दा आशीर्वाद लेइयै निरंतर इक निडर होइयै तुस अपना कम्म जेह्ड़ा उसी करदियां र'वो और मां बोली डोगरी दा मान बधांदियां र'वो। ते दूए नंबर दे उप्पर जिसलै माता जी दी गल्ल आई जंदी ऐ, तुं'दी माता जी दी गल्ल आई जंदी ऐ, श्रीमती रत्ना देवी जी, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न ते सारें कोला पैह्ले ते मैं उ'नेंगी सल्यूट करना और नमस्कार करना कि माता जी, जो कार्य तुसें अपनी धी दे लेई कीता ऐ, अपने परिवार दे लेई कीता ऐ, बहुत ही बेहतरीन। अज्ज इंसान जेह्ड़ा ऐ ना, अपने बच्चें दे खातर अस दिक्खने आं कि पक्खरू बी जेह्के न ना, पक्खरू बी अपना दिन रात इक करी ओड़दे न। बडलै घरा दा निकलदे पक्खरू अपने आलड़े चा, और कि'यां करियै अपने बच्चें दे लेई खुराक पूरी करदे न। और तुं'दी माता ने बी उ'ऐ जेहा संघर्ष जेह्ड़ा ऐ तुं'दे लेई कीते दा ऐ। और तुसें सनाया कि तुस निक्कियां जेहियां हियां जिसलै तुं'दियां माता जी तुसेंगी पंजमीं दी पढ़ाई दे कन्नै कन्नै गै तुसेंगी उधमपुर लेइयै आइयां और तुसें अपनी अगड़ी पढ़ाई जेह्ड़ी ऐ ओह् उधमपुर दे बिच कीती। ते तुं'दी माता जी ने केह् केह् कार्य करियै अपने परिवार दा पालन पोषण कीता, ऐसा संघर्ष जेह्ड़ा ऐ, एह् जीवन दा इक बड़ा कड़ा संघर्ष होंदा ऐ। ते अज्ज अगर तुस कुसै बी मंजिल दे उप्पर इसलै इक बेहतरीन प्रसिद्धि तुसें हासल कीती दी ऐ, एह्दे पिच्छे तुं'दी माता जी दा बड़ा बड्डा आशीर्वाद ऐ। और अस चाह्न्ने आं कि इस्सै तरीके दे कन्नै अपनी धी दा हौसला बधांदियां र'वेओ और प्रोत्साहित करेओ उ'नेंगी, क्योंकि मां बोली डोगरी गी एह् जेही धियें दी मती सारी जरूरत ऐ, ताकि इक नमीं चेतना, नमीं जन जागृति जेह्ड़ी ऐ ओह् समाज दे बिच आई सकै। मता मता स्वागत, मता मता सत्कार तुं'दी माता जी श्रीमती रत्ना देवी जी दा। ते ओह्दे कन्नै गै साढ़े देश दी शान, साढ़े देश दा मान सम्मान, स्वाभिमान, तुं'दे पति देव श्री मदन लाल जी। श्री मदन लाल जी अगर इसलै साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न ते सारें कोला पैह्ले ते अस उ'नेंगी नमस्कार करने आं और पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर उं'दा मता मता स्वागत करने आं कि सर, तुं'दे गै सैह्योग दी बदौलत अज्ज लाटी दा संघर्ष शुरू करियै जेह्ड़ी धी उधमपुर दे बिच आई दी ऐ, इक बेहतरीन प्रसिद्धि उसने हासिल कीती दी ऐ। ते एह्दे बिच अगर तुं'दा सैह्योग कोमल जी गी नेहा मिलदा ते अस नेहा समझी सकदे कि एह् मां बोली डोगरी दी सेवा करने दे बिच समर्थ हियां। अगर इं'दी समर्थ जेह्ड़ी अज्ज सारें दे सामनै इक सफलता बनियै आवा करदी ऐ, ओह्दे पिच्छे पूरे दा पूरा तुं'दा सैह्योग ऐ। जि'यां तुस देश गी सैह्योग करा करदे ओ, उ'यां गै तुसें अपनी धर्म पत्नी गी सैह्योग कीता ऐ और समाज दे बिच हर धी दा जेह्ड़ा ऐ मान बधदा ऐ, ऐसी धियें दा इक प्रेरणा लेइयै, ऐसी धियें कोला दा इक चेतना लेइयै। ते एह्दे लेई अस तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं मदन लाल जी, पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। और सारे उधमपुर दे जिन्ने भी दर्शक साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मैं सारें गी और पूरे डुग्गर प्रदेश दे बिच जां पूरे भारत वर्ष दे बिच जित्थे जित्थे तक साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खेआ जा करदा ऐ, मैं आखगा कि इसी कार्यक्रम गी ज्यादा थमां ज्यादा शेयर करेओ, लाइक करेओ, कमेंट करेओ, ताकि इक धी दा हौसला जेह्ड़ा ऐ पूरे देश दे बिच परचम बनियै झुल्लै और सारें गी पता लग्गै कि धी जेह्ड़ी ऐ ओह् माता पिता दा मान बधाई सकदी ऐ, समाज दा मान बधाई सकदी ऐ, देश दा मान बधाई सकदी ऐ, अगर जज्बा उच्चा होवै। कोमल जी, तुं'दा मता मता स्वागत ऐ। और कोमल जी, पैह्ले सवाल दे बिच गै तुसें इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् सारे दर्शकें गी दित्ता ऐ। ते अगला सवाल जेह्ड़ा अस तुं'दे कन्नै पुच्छना हा असें, ओह्दे बिच तुसें सनाई दित्ता कि तुं'दी पढ़ाई जेह्ड़ी ऐ ओह् लाटी दे गै पंजमीं तक शुरू होई और फिर तुसें अपना उधमपुर दे बिच आनियै अपनी पढ़ाई जेह्ड़ी पूरी कीती। अस चाहगे कि तुसें कुत्थै तक दा अपनी शिक्षा जेह्ड़ी ऐ कंप्लीट जेह्ड़ी ऐ ओह् कीती दी ऐ, जरूर तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। जी, जेह्ड़ी संपूर्ण शिक्षा मेरी सारी होई ऐ, हाई सकैंडरी स्कूल उधमपुर च होई ऐ। जी। Girls high secondary school, government school च होई ऐ। और बहुत ही चंगा लग्गेआ कि मेरी मम्मी ने मिगी इस स्थान तक पजाया ऐ। और मेरी शान डोगरी, मेरी शान डोगरी जेह्ड़े इं'दा चैनल ऐ, इ'नेंगी जरूर अग्गें प्रमोट करेओ। मेरी बी इ'यै अरदास ऐ कि एह् पैह्ली बार मिगी इत्थै मंच उप्पर आने दा मौका मिलेआ, थुआढ़े अग्गें रूबरू कीता इ'नें मिगी, ते इं'दा बहुत बहुत धन्नवाद ऐ। इं'दा बड़ा सैह्योग ऐ। और तुसें सारें थोह्ड़ी, जिन्नी बी तुस जनता ओ, थुआढ़ी जनता दे कारण गै अज्ज में स्टेज उप्पर गांदी आं। ते अगर तुस जनता मेरा साथ निं दिंदे हे, ते तां में अज्ज कोमल निं होनी ही। अज्ज कोमल ऐ अगर, तां तुस जनता दे कारण गै तुस मिगी सपोर्ट करदे न और अग्गें बी सपोर्ट करेओ। ते अग्गें बी नए नए गाने जो बी लिखगी, अपनी डोगरी गी अग्गें प्रमोट करगी। और अपने घर च बी सारें डोगरी बोलनी ऐ, अपने बच्चें गी बी डोगरी सखानी ऐ, क्योंकि अगर अस डोगरी, जेह्ड़ी मां बोली साढ़ी डोगरी ऐ, असें इसी प्रमोट करना चाहिदा ऐ। हिंदी ते अंग्रेजी साढ़ी जेह्ड़ी मां बोली नेईं ऐ, मां बोली जेह्ड़ी साढ़ी ऐ ओह् डोगरी ऐ ते डोगरी दी साढ़ी पछान ऐ अपनी। क्या बात ऐ कोमल जी। अस गल्ल करचै कि भाशा ते कोई बी सिक्खै, जिन्नियां मर्जी भाशा कोई सिक्खै, हां जी, हां जी। भाशा सिक्खना अच्छी गल्ल ऐ, लेकिन सर्वोपरि अपनी मां बोली डोगरी गी रक्खना चाहिदा। बाकी हिंदी ते साढ़े लेई इक मान सम्मान दा सबब ऐ, क्योंकि ओह् साढ़ी राष्ट्र भाशा ऐ। राष्ट्र भाशा। राष्ट्र भाशा ऐ, उसी ते मान देना साढ़ा इक बड़ा बड्डा कर्तव्य ऐ। बिल्कुल। लेकिन जिस मां बोली दी गल्ल आई ऐ, एह् ते साढ़ी मां ऐ। मां। एह् मां ऐ, और तुस उसी बेहतरीन तरीके दे कन्नै अज्ज ओह्दा मान बधा करदियां ओ। ते कोमल जी, तुसें सनाया कि तुसें हायर सकैंडरी उधमपुर थमां कीती और मां बोली डोगरी दी सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् लाटी थमां गै शुरू करी दित्ती दी। हां जी। कोमल जी, अस चाहगे, क्योंकि मते सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, इसलै उत्सुक न तुं'दी आवाज दे बिच तुं'दा कोई बेहतरीन गीत, भजन जेह्ड़ा ऐ तुं'दा अपना लिखे दा, ओह् सुनने गितै। अस चाह्न्ने आं कि तुस सारें कोला पैह्ले मनोरंजन करो साढ़े दर्शकें दा अपने लिखे दे कुसै बेहतरीन भजन जां गीत दे कन्नै। कोमल जी। हां जी, बिल्कुल। सब तो पैह्लें जेह्ड़ी अपनी आखदे कि डोगरी गी प्रमोट करना चाहिदा, ते डोगरी दे उप्पर गै सनानी आं तुसें कोई इक दो लाइनां। लिखी दियां ते नेईं हैन, पर चलो, जेह्ड़ी डोगरी दे उप्पर इस वक्त जरूर सनाना चाह्गी तुसें डोगरी दे दो शब्द। ओए अस डोगरे, ओए अस डोगरे ते डोगरी पछान ऐ। अस डोगरे, अस डोगरे ते डोगरी पछान ऐ। ओए अस डोगरे, लोको डोगरें दी अपनी पछान ऐ। लोको डोगरें दी, करें डोगरें दी अपनी पछान ऐ। अस डोगरे। क्या बात ऐ, क्या बात ऐ। मैं आखगा कोमल जी, द'ऊं लाइनें दे बिच तुसें दस्सी दित्ता कि डोगरे दी अपनी पंछान ऐ। शेर डोगरे, दलेर डोगरे। और मैं आखगा कि अज्ज पूरे देश दे बिच मिठास भरदे न डोगरे, क्योंकि मिट्ठड़ी ऐ डोगरे दी बोली, जी, ते बिल्कुल। खंड मिट्ठे लोक डोगरे। ते कोमल जी, तुसें मान बधाया अपने पैह्ले गै सुरें दे बिच, जेह्ड़ी अपनियां दो लाइनां रक्खियां, क्या बेहतरीन तरीके दे कन्नै तुसें रक्खियां। कोमल जी, गल्ल कीती जा कि बेहतरीन तुं'दी आवाज दा मुजाहरा जेह्ड़ा साढ़े दर्शकें तक पुज्जी गेआ। जी। एह् गाने दी शुरुआत कदूं थमां कीती? एह् क्या शौक कोमल जी तुसें गी बचपन थमां हा जां विवाहिक जीवन दे बाद तुं'दे अंदर एह् शौक आया? अस चाहगे कि तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ कि कदूं थमां दा तुं'दे अंदर एह् शौक जेह्ड़ा पलना शुरू होआ? जी, बिल्कुल। जी, मेरे जेह्ड़ी मम्मी हियां, हून बी सुना दे होने, कुतै दिक्खा दे होने अगर असें लाइव, ते मम्मी मेरे गांदे हे भाखां। क्या बात। जदूं इ'यां करियै भाखां लांदे हे सारे, ते ग्रां बिच डोगरे बी अपने शैल तरीके नै भाखां लांदे, जंगलें जाइयै भिड्डां बक्करियां चारदे, बंसरियां बजांदे। ते मम्मी भाखां लांदे, कुसै घर अगर गाने होंदे हे, ब्याह् शादी होंदी ही, ते स्पैशल मेरी मम्मी गी और मेरी मासी हे, दोवें भैनां ओह् गांदियां। ते उं'दे बिच अस बी सुनदे रौंह्दे हे। ते बिच जेह्ड़े साढ़ा स्कूल ऐ, जखेड़ स्कूल ऐ, जी। उत्थै बी मेरा सलाम ऐ। उस स्कूल गी, ओह् मंदर ऐ मेरे आस्तै, भवन ऐ इक महामाई दा, सरस्वती दा। उत्थूं दा मेरी शुरुआत होई धीरे धीरे कि में बी अग्गें गाना ऐ, गाने दा मौका मिलेआ। ते में अपने ही जो बी स्कूल च शायद टीचर बी मिगी दिक्खा दे होने न, उ'नेंगी बी मेरा नमस्कार ऐ। बड़े चिर होआ उ'नेंगी बी दिक्खे दे। जिन्ने मेरे गुरु न, सारे उ'नें टीचरें गी नमस्कार ऐ, जि'नें मिगी उत्थै सच्च गै बड़ा गै प्रमोट कीता हा। और शबीर मास्टर साढ़े जखेड़ दे गै रौह्ने आह्ले न। शबीर मास्टर जी, सर हुंदा में बड़ा नमस्कार, बड़ा धन्नवाद करनी आं कि उ'नें मिगी उत्थै गान दा मौका दित्ता और उ'नें आखेआ कि तुस कुछ गाओ। ते में उ'नेंगी आखेआ कि सर, में अगर कुछ करना ऐ ते में कुछ अपना करना चाह्न्नी आं, में तुसेंगी दस्सनी में एह् करना। ते इक नाटक त्यार कीता अपनी फौज दा, और जेह्ड़े दुश्मन दा नाटक त्यार कीता, ओह्दे उप्पर में आपूं गाना त्यार कीता और पंजमीं क्लास च में शुरुआत कीती उस गाने दी। क्या बात है, क्या बात है, क्या बात है। कोमल जी, तुसें सनाया कि बचपन थमां गै शौक हा। हां जी। और माता होर भाखां गांदी ऐ, भाखां ते साढ़ा विरसा ऐ, साढ़ी विरासत ऐ। बिल्कुल। कोमल जी, और जिसलै गल्ल आई जंदी ना, एह् रामनगर थमां शुरू होचै अस, जी। एह् उधमपुरा दा रामनगर बिच्चा ते डुड्डू बसंतगढ़ ते लाटी धूने बिच्चा जिसलै अस फिरियै औचै, ते डोगरी दी इक सच्ची पंछान लभदी ऐ। हां जी, बिल्कुल। सच्ची पंछान लभदी ऐ। सच्ची पंछान। गीतड़ू लभदे न, भाखां लभदियां न। और तुसें दस्सेआ ऐ कि बंसरी अगर मिट्ठी बजदी ऐ ते क्या तान जेह्ड़ी ऐ प्हाड़ें दी शान बनी जंदी ऐ। बिल्कुल। क्या बेहतरीन और अद्भुत ऐ। और बड़े सारे तुंदे जेह्ड़े लाटी दे, रामनगर दे ऐसे ऐसे कलाकार न जिनें मां बोली डोगरी गी केई नमें आयाम दित्ते, केई नमें तरीके दित्ते और विश्व प्रसिद्ध करी दित्ता मां बोली डोगरी गी। बिल्कुल। अज्ज अस साढ़े, मैं आखगा कि रिस्पैक्टेड जेह्ड़े रमालू राम सर, हां जी सर, हां जी। उंदा नांऽ लैगे ते मैं आखगा कि अज्ज उंदी बदौलत मां बोली डोगरी विश्व प्रसिद्ध होई दी ऐ। क्या बेहतरीन। जी। उंदे दे केई कलाकार जेह्ड़े न, जेह्ड़े डुग्गर प्रदेश दे बिच के पूरे देश दे बिच मां बोली डोगरी दा परचम उच्चा करा करदे न। रामनगर दे बिच मते सारे लोक लभदे न और उत्थां दी गै धी जेह्ड़ी ऐ अज्ज साढ़े कन्नै जेह्ड़ा ऐ अपनी गल्ल कत्थ करा करदी ऐ। और क्या बेहतरीन उच्चे उच्चे अपने व्यक्तित्व गी लेइयै इक बेहतरीन मां बोली डोगरी दी तुसें सेवा कीती दी ऐ। और तुसें सनाया कि बचपन थमां दा तुसें गी मां बोली डोगरी दा जेह्ड़ा ऐ इक शौक पेई चुके दा हा, गाने दा बी शौक पेई दा। कोमल जी, बचपन दे बिच तुसें सनाया कि पंजमीं क्लासा दे बिच इक अपने देश दे सैनिक उप्पर आधारित तुसें नाटक लिखेआ। जी, मैं गाना बी सनाई लगी। ते ओह्दे उप्पर गै इक गीत लिखेआ। जी, जी। और गीत लिखियै ते सैनिक, और तुंदे जीवन दे बिच बी सैनिक गै। जी। क्योंकि जज्बा तुंदे च बी सैनिक आह्ला हा। जी, बिल्कुल। मेरी फरमाइश बी यही कि मेरी जीवन साथी हो, सैनिक होऐ, और महामाई दी कृपा कन्नै मेरी लाइफ च सैनिक ही आए। क्या बात ऐ। ते तुसें जेह्ड़ा दस्सेआ ऐ कि बचपन दे बिच, पंजमीं क्लास दे बिच इन्ना उच्चा जज्बा रक्खना, एह् बच्चे दे लेई बड़ा मुश्कल होंदा, लेकिन जज्बे अगर इंसान उच्चे पालै ते इंसान कदें बी सफलता कोला दा अछूता नेईं रेही सकदा ऐ। और तुंदे सामनै जेह्ड़ा ऐ ओह् इक जींदा जागदा सबूत जेह्ड़ा अज्ज पेश करा करदियां न कोमल होर। ते कोमल जी, मता मता तुंदा जेह्ड़ा स्वागत करने आं और हमेशा तुस निरंतर इस्सै तरीके दा कम्म करो, एह् अस आशा करने आं। कोमल जी, कोई बेहतरीन गीत जेह्ड़ा ऐ, हां जी। तुस साढ़े दर्शकें गी सनाओ कि जेह्ड़ा तुस अज्ज इक प्रसिद्धि हासल करियै तुस नांऽ कमा करदियां ओ, इक मनोरंजन जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें दा अपने लिखे दे गीत दे कन्नै तुस करो। हां जी, बिल्कुल। जेह्ड़ा साढ़े देश गी, सब तों पैह्लें हिंदुस्तान गी सलाम ऐ, और साढ़े हिंदुस्तान दियां जेह्ड़ियां फौजां न, उ'नेंगी बी मेरे तों सलाम ऐ। धन्नवाद ऐ उं'दा बड़ा बड़ा, जेह्ड़ी साढ़ियां बार्डर दे बिच दिक्खो जंगां लड़दियां न ते साढ़ी जान बचांदियां न। क्या बात है। ते मैं सब तों पैह्लें उ'नें फौजियें आस्तै गाना चांह्दी कि जिं'दे कारण अस इस मंच उप्पर बैठे दे, शायद असेंगी मौका नेईं मिलदा हा। जी। अगर साढ़ियां फौजां जंगां नेईं लड़दियां ते इत्थै दुश्मनें दा गै राज होना। क्या बात है, क्या बात है। ते अज्ज अगर अस अपना राज करा दे न, इत्थै अपने राज कन्नै मंच उप्पर गांदे न जां नींदरां खु'ल्लियां सौंदे न, अस तां सौंदे न कि साढ़े फौजी अपनियां नींदरां गुआइयै ते साढ़ियां नींदरां बचांदे न। क्या बात है, क्या ते अपने फौजी आस्तै गै, अपने देश आस्तै कुछ दो लाइनां अपने शब्दें च ही सनानी आं। मैं अपने लिखे दा एह् गाना, शायद मैं गाए दा बी ऐ जागरण बिच। क्या बात है। अपने फौजियें आस्तै जरूर गानी ऐ मैं। भरियां बंदूकां फौजां होइयां त्यार, भरियां बंदूकां फौजां होइयां त्यार, मारी जे लैने दुश्मन बार्डरां दे पार। भरियां बंदूकां फौजां होइयां त्यार, मारी जे होइयां त्यार, मारी जे लैने दुश्मन बार्डरां दे पार, मारी गै लैने न दुश्मन बार्डरां दे पार। क्या बात है, क्या बात है कोमल जी। मैं आखगा कि दिल, दिमाग, आत्मा तक दा तुंदे इस नगमे दे उप्पर, तुंदे इस गीत दे उप्पर समर्पित ऐ। और क्या बेहतरीन जज्बा जेह्ड़ा ऐ इस गीते दे विच, क्या बेहतरीन लिरिक्स न, क्या बेहतरीन लाइनां तुसें लिखी दियां न। और समर्पित मेरे देश दे जवानें गी, जिनें जवानें दी बदौलत अज्ज मेरा देश जेह्ड़ा ऐ ओह् सुरक्षित ऐ। बार्डर दे उप्पर कैसा भी समां होऐ, जी। कैसा भी समां होऐ, ठंड होऐ, गर्मी होऐ, तूफान होऐ, और आखदे ना कि ऐन पवा दी होऐ, बटाला पवा दा होऐ, लेकिन मेरा देश दा सशक्त जवान जेह्ड़ा ऐ, मेरे देश दा उच्चा जज्बा करदा ऐ, मेरे देश दी रक्षा करदा ऐ, अपनी जान दी परवाह नहीं करदा ऐ। अज्ज अगर अस, तुसें बिल्कुल सच आखेआ कि एह् लाइव कार्यक्रम चला करदा ऐ और लाइव मेरे सारे डुग्गर प्रदेश दे मेरे डोगरी प्रेमी, मेरे देशवासी इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और इस कार्यक्रम दे राहें मैं सल्यूट करना अपने देश दे उ'नें जवानें गी जिंदी बदौलत अस बिल्कुल सुरक्षित एह् कार्यक्रम करा करने आं, अपने घरै दे विच अपने परिवार दा पालन पोषण करा करने आं। उ'नें देश दे वीर जवानें दी जेह्ड़ी एह् बड़ी बड्डी इक कुर्बानी ऐ कि अपने घरें थमां दा दूर ओह् साढ़े घरें दी रक्षा करदे न। जी। और क्या बेहतरीन, अद्भुत। मैं आखगा कि कोमल जी, तुंदा लिखना और तुंदा गाना, और क्या बुलंद आवाज ऐ तुंदी। कोमल जी, एह् बुलंद आवाज असेंगी प्हाड़ें थमां गै लब्भी सकदी ऐ। जी, बिल्कुल, जी। एह् बुलंद आवाज प्हाड़ें थमां गै लब्भी सकदी ऐ। और क्या बुलंद आवाज दे विच तुसें एह् गीत जेह्ड़ा ऐ ओह् गाया ऐ और लिखेआ बी बेहतरीन, अद्भुत। मते सारे कमेंट जेह्ड़े न ओह् इसलै साढ़े दर्शक जेह्ड़े न तुंदे इस गीत दे उप्पर करा करदे न। कोमल जी, असें बी, मैं तुसेंगी सनाई दियां कि जिसलै कोई फौजियें दी गल्ल होंदी ना, जिसलै फौजियें दी गल्ल होंदी ते दिल दिमाग देश दे लेई समर्पित होई जंदा। और तुंदे जेहियां धियां जिसलै गल्ल करदियां ना, डुग्गर दी धी, इक बेहतरीन, मैं सारे दर्शकें गी आखगा कि इक बेहतरीन बुलंद आवाज दी मालक और देश दे प्रति तुस दिक्खी सकदे हो कि किन्ना जज्बा ऐ। इक नमां सनेहा, इक बड़ा बड्डा सनेहा जेह्ड़ा ऐ कि सारी धियें दे लेई और सारे देशवासियें दे लेई कि अपने देश दे लेई लिखना, अपने देश दे लेई गाना, अपनी मां बोली दे लेई गाना, अपने मां बोली दे लेई लिखना इक अपने जीवन दा कर्तव्य, अपने जीवन दा लक्ष्य जेह्ड़ा ऐ ओह् बनाए दा कोमल जी ने। कोमल जी, मता मता मैं आखगा कि अस आभार करने आं तुंदा। लेकिन कोमल जी, अज्ज अस दिक्खने आं कि तुस बेहतरीन गा करदी जी। और बेहतरीन लिखा करदी। जी, बिल्कुल। लेकिन कोई भी गायक अस दिक्खने आं, ओह्दे पिच्छे इक बड़ी बड्डी शख्सियत दा हत्थ होंदा। जी, बिल्कुल। ओह् शख्सियत ऐ गुरु। गुरु। गुरु दे बगैर कोई भी जेह्ड़ा ऐ ओह् कामयाब नहीं होई सकदा। असें ते दिक्खे दा ऐ। जी, बिल्कुल। अगर इक विद्यार्थी कुसै विद्यालय दे विच जंदा ऐ, स्कूल दे विच जंदा ऐ, जी, बिल्कुल। अगर उत्थै अध्यापक गुरु नहीं होन ते विद्यार्थी दा स्कूल जाना जेह्ड़ा ऐ ओह् व्यर्थ ऐ। जी। ते ओह् अध्यापक गुरु गै ओह्दे जीवन गी इक लक्ष्य प्रदान करदे न, ओह्दे भविष्य गी उज्जवल करदे न। जी, बिल्कुल। मैं चाहगा कि तुंदी इस बुलंद आवाज गी सजाने आह्ला, तुंदी इस बुलंद आवाज गी इक बेहतरीन सुर ज्ञान जेह्ड़ा ऐ ओह् प्रदान करने आह्ले कोई गुरु जिंदे कोला तुसें सिक्खेआ होऐ, मैं चाहगा कि उंदा नांऽ तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ, जिनें तुसें गी एह् बेहतरीन कला जेह्ड़ी ऐ ओह् सखाई दी ऐ। कोमल जी। जी, बिल्कुल, मैं जरूर अपने जेह्ड़े मेरे गुरु न उंदा नाम लैना चाहंगी, क्योंकि मेरी अज्ज जो कोमल ऐ थुआढ़े अग्गें बैठी दी ते अपने गुरुएं दे बदौलत गै, ते जिनें जिनें कोल मैं सिक्खेआ, मैं चाह्न्नी कि मैं उ'नें सारें दा जरूर इत्थै नांऽ लैगी, कि उंदा शुक्रिया अदा करना चाह्न्नी आं कि जिंदे कोल मैं सिक्खेआ, जिनें मिगी एह् अज्ज एह् मंच उप्पर आन दा मतलब मौका मिलेआ, जिंदी बदौलत, ते उ'नेंगी बी मेरी तरफा सलूट ऐ, धन्नवाद ऐ। साढ़े मनीष रागी बंसरी आह्ले, क्या बात है। हाउसिंग कलोनी दे बिच रैंह्दे न। जी। ते म्यूजिक सखांदे न। ते मेन उं'दी पहचान बंसरी दी ऐ, बंसरी बजांदे न और बच्चें गी सखांदे बी हैन। क्या बात है। मेरी जेह्ड़ी शुरुआत होई ऐ सारेगामा दी, उं'दे कोला गै होई। ते थोह्ड़े चिर में उं'दे कोल सिक्खेआ ऐ। ते हून जेह्ड़ी मेरी हल्लै जेह्ड़ी सिक्खने आह्ली कला चला दी ऐ, ओह् मेरे अरुण सर न, माड़े मोड़ दे। जी, क्या बात है, बहुत बड़ा। अरुण सर गिटार आह्ले अगर सुनै दे होन ते सर, थुआढ़े चरणें च, मेरे गुरुदेव जी, थुआढ़े चरणें च मेरा कोटि कोटि प्रणाम ऐ कि तुस मिगी बड़ा सपोर्ट करा ने न। और उं'दी वाइफ, भरजाई होर मेरे, जि'नें मिगी अपना भैन बनाया भैया जी ने, और भरजाई ने बड़ा सम्मान दित्ता ऐ। और मिगी थोह्ड़ी बहुत शायद सपोर्ट घर दी मिली दी ऐ, पर जो जिन्नी किन्नी घर दी बी मिली ऐ, और बाह्र दी जिन्नी मिगी सर ने सपोर्ट करा दे न, और भरजाई होर बी सपोर्ट करा दे न। Thank U जी थुआढ़ा कि तुस अग्गें मिगी सपोर्ट करा दे न, सिखा दे न। मेरी फीस बी उ'नें अद्धी, हाफ लैंदे न मेरे कोला। क्या बात है, क्या बात है। अरुण सर, थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। क्या बात है कोमल जी, सारे कोला पैह्ले ते अस अचंभित हे तुं'दी आवाज गी सुनियै। जी। क्या बुलंद आवाज ऐ, और इक इ'यां जिसी आखी सकदे ना कि शेर आह्ली गर्जना तुं'दी आवाज दे बिच्चा दा निकली। और ऐसी आवाज बड़ी घट्ट होंदी ऐ, बड़ी घट्ट दिक्खने गी मिलदी ऐ। लेकिन जिसलै लाटी दी गल्ल आई जंदी ऐ जां रामनगर, लाटी, धूना, बसंतगढ़ दी गल्ल औंदी ऐ, ते एह् स्वाभाविक ऐ। जी, बिल्कुल। एह् आवाज होना स्वाभाविक ऐ, क्योंकि उत्थां दी खूबसूरती, उत्थां दा इक मौसम, और जिसी उत्थां दा जेह्ड़ा ऐ, आखदे नी, रसना बसना मिले दा ऐ उस जगह दा, ओह्दी आवाज बुलंद होना जेह्ड़ा ऐ, ओह् स्वाभाविक ऐ। और तुसें गी उत्थां दा बड़ा बड्डा आशीर्वाद जेह्ड़ा मिले दा ऐ। ते ओह्दे कन्नै गै तुसें अपने गुरु जी जेह्ड़े न, उं'दे बारे च सनाया। तुसें सनाया कि मिगी सैह्योग मते सारे जेह्ड़े लोकें दा मिलेआ, लेकिन मुख्यता रूप दे उप्पर तुसें जेह्ड़ा नांऽ लैता ऐ मनीष रागी जी। जी, जी। श्री मनीष रागी जी, अगर साढ़ा एह् कार्यक्रम, इक बड़ा बड्डा नांऽ ऐ। जी, जी, बिल्कुल। अज्ज उधमपुर दे बिच मैं आखगा कि मनीष रागी जी गी कौन नहीं जानदा? जी, बिल्कुल। अज्ज उधमपुर दी इक बड़ी बड्डी पहचान न, मता सारा मान जेह्ड़ा ऐ उ'नेंगी उधमपुर ने और डुग्गर प्रदेश ने जेह्ड़ा दित्ते दा ऐ। मनीष रागी जी अगर साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे, सारे कोला पैह्ले ते अस उ'नेंगी नमस्कार करने आं और मता मता धन्नवाद करने आं उं'दा कि उ'नें इक डुग्गर दी धी दा जेह्ड़ा सैह्योग कीते दा ऐ, जेह्दी बदौलत अज्ज ओह् धी जेह्ड़ी ऐ मां बोली डोगरी दी सेवा करने दे बिच सफल होई और समर्थ होई। एह्दे लेई अस तुं'दा मता मता धन्नवाद करने आं और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, सत्कार, मलाल करने आं। ते ओह्दे कन्नै गै जेह्ड़ा तुसें दूआ नांऽ लैता, श्री अरुण जी। अरुण जी, तुं'दे बारे च जिन्ना आखेआ जा उन्ना घट्ट ऐ, और अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै क्या सजाया ऐ तुसें गी तुं'दी शागिर्दा, तुं'दी इक ऐसी शागिर्द जि'नें तुं'दे कोला दा सुरें दा ज्ञान हासिल कीता और करा करदियां न। और उ'नें सनाया ऐ कि मैं जिन्ना बी नमस्कार करां उन्ना घट्ट ऐ। जी। जिन्ना बी नमस्कार करां, क्योंकि पूरा परिवार अज्ज उं'दा सैह्योग करा करदा ऐ, चाहे तुं'दियां धर्म पत्नी न और अरुण जी तुस आपूं ओ, ते एह्दे लेई अस तुं'दा मता मता धन्नवाद करदे आं कि इक डुग्गर दी धी दा तुसें सैह्योग करियै डुग्गर दे उप्पर इक बड़ा बड्डा अपना जेह्ड़ा ऐ कर्तव्य जेह्ड़ा ऐ ओह् नभाए दा और मां बोली डोगरी दी सेवा कीती दी ऐ। ते अस चाहगे कि निरंतर इस्सै तरीके दे कन्नै तुस इ'नेंगी ज्ञान देइयै, ज्ञान दा जिन्ना बी तुं'दे कोल भंडार ऐ, ओह् इ'नेंगी देइयै इक बेहतरीन शिक्षा देओ, जेह्दे कन्नै मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ, उसी उच्चा करने दे बिच अपना कर्तव्य जेह्ड़ा ऐ, ओह् निरंतर नभांदियां रौह्न कोमल जी। ते अरुण जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, और खासकर तुं'दी धर्म पत्नी जी दा बी, क्योंकि उं'दा बी जिक्र जेह्ड़ा ऐ, ओह् कोमल जी ने कीता ऐ और उ'नें सनाया कि किन्ना सैह्योग ओह् बी करदियां न। ते एह्दे लेई तुं'दा पूरे परिवार दा अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं और आशा करने आं कि निरंतर तुस इस्सै तरीके दे कन्नै कोमल जी दा सैह्योग करदे रौह्गे। ते कोमल जी, एह् ते गल्ल होई तुं'दे गुरु जी दे बारे च। आखदे न कि गुरु दे बगैर कोई बी इंसान जेह्ड़ा सफल नेईं होई सकदा, और तुसें अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै बेहतरीन गुरु दी व्याख्या कीती ऐ। गुरु दी व्याख्या जेह्ड़ी ऐ, एह् इतिहास थमां दा शुरू होई ऐ। इतिहास दे बिच बी जिसलै रामायण चलदी ही ते भगवान रामचंद्र बी इक, मैं आखगा कि गुरु दे आश्रय दे बिच उ'नेंगी बी जाना पेआ। हालांकि ओह् ते आखदे पूरे ज्ञान दे भंडार हे, उं'दे कोल कोई ज्ञान दी कमी नहीं है ही। जी। लेकिन अपने जीवन पथ दे लेई उ'नें बी गुरु दे द्वार दे उप्पर जाना जेह्ड़ा ऐ पेआ। और खासकर इक पंक्ति बड़ी जेह्ड़ी ऐ ओह् रामायण दे बिच्चा दा निकली दी ऐ कि गुरु गृह आले पढ़न गे रघुराई, अल्पकाल विद्या समाई। जी, बिल्कुल। ते भगवान रामचंद्र भी गुरु दे द्वार दे उप्पर गे और गुरु दी व्याख्या बहुत बड्डी ऐ। बहुत बड्डी। ते मैं तुंदे दोनों गुरु मनीष रागी जी और अरुण जी दा मता मता धन्नवाद करना, मता मता स्वागत करना। ते कोमल जी, चाहगा कि कोई गीत, क्योंकि साढ़े दर्शक जेह्ड़े न इसलै तुंदी आवाज सुनने दे गै जेह्ड़े न इसलै बहुत ज्यादा कमेंट करियै तुंदा स्वागत करा करदे। तुस अपनी आवाज दे कन्नै साढ़े दर्शकें दा जेह्ड़ा ऐ ओह् मनोरंजन करो। जी, बिल्कुल। हून चलने आं अपनी मां माई दे चरणें दे बिच। क्या बात है। थोह्ड़ा, क्योंकि जिंदे कारण जिंदी बदौलत मेरी मां माई दी बड़ी सपोर्ट रेही ऐ, बड़ी ज्यादा। जो कम्म में सोचेआ होग, ओह् मां माई ने पैह्ले मेरे अग्गें रक्खी ओड़ेआ आनियै। क्या बात। एडवांस मेरी मां माई मेरे आस्तै सब कुछ करदियां न। ते मां बावे आह्ली दा बड़ा बड़ा धन्नवाद ऐ। मेरी माता दे चरणें च मेरा नमस्कार ऐ। ते सब तो पैह्ले अपनी मां बावे आह्ली दा बड़े शब्दें च जेह्ड़ा भजन पेश करनी आं थुआढ़े अग्गें, जेह्ड़ा मेरी अपनी एल्बम ऐ, सच्ची ऐ नाराजगी तेरी। क्या बात है। कोरोना बिच शूट कीता हा, बाहर ते शूटिंग नेईं होई क्योंकि कोरोना काल च बाहर नेईं जान दिंदे। में दिक्खेआ सुनेआ कि चलो एह् कोरोना उप्पर बी थोह्ड़ा बहुत कुछ दो चार शब्द लिखी लैचै जां गाई लैचै। ते मेरी शुरुआत बावे आह्ली कोला होई ऐ ते बावे आह्ली दा पैह्ला भजन जेह्ड़ा मेरा रिलीज होआ ऐ, थुआढ़े अग्गें पेश करना ऐ। सच्ची ऐ नाराजगी तेरी मां बावे बालिये, ना जान लै जावे। सच्ची ऐ नाराजगी तेरी मां बावे बालिये, ना जान लै जावे। आया इक रोना माता कीता बुरा हाल ऐ, हत्थ बी मिलाई देना माता किसे नाल ऐ। आया इक रोना माता कीता बुरा हाल ऐ, हत्थ बी मिलाई देना माइया किसे नाल ऐ। सच्ची ऐ नाराजगी तेरी मां बावे बालिये, ना जान लै जावे। भैनां दी ना, भाइयां दी ना, मापे दी पछान ऐ। कलयुग माह्नू कड्ढ लैंदा उत्ते जान ऐ। भैनां दी ना, भाइयां दी ना, मापे दी पछान ऐ। कलयुग माह्नू कड्ढ लैंदा उत्ते जान ऐ। सच्ची ऐ नाराजगी तेरी मां जम्मू वालिये, ना जान लै जावे। क्या बात है, क्या बात है कोमल जी। मैं आखगा कि ओह् दिन जेह्ड़ा ऐ ना, ओह् दिन जेह्के न, ओह् साल जेह्के न ना, ओह् भी तुसें चेता कराई दित्ते, क्योंकि मां बावे आह्ली, मां वैष्णो, मां चंडी और एह् डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ना, एह् देवी देवतें दा वासा ऐ। मतलब कोरोना कशा बड़ी रक्षा दित्ती मां माई। क्या बात है, क्या बात है। और तुसें क्या अद्भुत अक्खर जेह्ड़े न, उस कोरोना महामारी दे उप्पर जेह्ड़े न, लिखे दे न कि मां दी रक्षा दी बदौलत गै अस जेह्ड़े ऐ, ओह् बचे दे ऐ। और बेहतरीन, क्या बेहतरीन। मैं सारे दर्शकें गी आखगा कि दिक्खो, बुलंद आवाज, एह् उस मां माई दा इक बेहतरीन आशीर्वाद ऐ कोमल हुंदे उप्पर। और कदें बी असेंगी, कोमल जी, अस मते समें थमां दा जेह्ड़ा हा प्रयास करा करदे हे कि तुंदे कन्नै अस गल्लबात करचै और तुंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् अपने दर्शकें तक पजाचै। लेकिन तुंदा बी शेड्यूल बड़ा बिजी रौंह्दा, तुस खासकर जागरण दे बिच बड़े ज्यादा व्यस्त रौंह्दे ओ। जी। ते अज्ज कोई मौका लग्गेआ और अस मां माई दे चरणें दे बिच एह् अरदास करने आं कि माता रानी हमेशा तुंदे उप्पर इस्सै तरीके दा अपना आशीर्वाद रक्खै और तुंदी बुलंद आवाज जेह्ड़ी ऐ ना, एह् बुलंद आवाज जेह्ड़ी ऐ, एह् मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ, उसी उच्चा करने दे बिच अपना कर्तव्य जेह्ड़ा ऐ, ओह् निरंतर नभांदी र'वै। क्या बेहतरीन, अद्भुत, अविश्वसनीय, सोचने जोगे क्या बेहतरीन कम्म करा करदे ओ तुस। बड़ा मजा आया तुंदे इस भजन गी सुनियै। और मते सारे दर्शक जेह्ड़े न, इसलै कमेंट दे माध्यम दे कन्नै जेह्ड़ा तुंदा स्वागत करा करदे न। कोमल जी, अस चाहगे कि अगर तुस समां देओ ते अस कमेंट पढ़ियै सारें दा जेह्ड़ा स्वागत करी लैचै। कोमल जी, इसलै तक दा मते सारे दर्शक जेह्ड़े न, कमेंट दे माध्यम दे कन्नै तुंदा स्वागत करा करदे न, जेह्दे बिच सारें कोला पैह्ले मैं तुसें सनाई देआं कि साढ़े जिब ग्रां दे सरपंच, हां जी। सर, जिब ग्रां दे सरपंच राकेश कुमार थरमट साहब। और मैं तुसें सनाई देआं कि इस कार्यक्रम गी पूरे तरीके दे कन्नै सपोर्ट करदे न। अज्ज डुग्गर प्रदेश दे बिच घर घर इस कार्यक्रम गी अपने शेयर दे माध्यम दे कन्नै पजांदे न और लोकें गी प्रोत्साहित करदे न मां बोली डोगरी दे प्रति, और खासकर बच्चें गी मां बोली डोगरी बोलने लेई प्रेरित करदे न। राकेश कुमार प्रधान साहब लिखा करदे न, "जय माता दी, मता मता स्वागत ऐ कोमल जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" जय माता दी। विनोद शर्मा जी, विनोद शर्मा जी, मैं तुसें सनाई देआं कि तुंदे आह्ला लेखा गै इक बुलंद आवाज दे मालक और मां माई दे चरणें दे विच हमेशा अपना जेह्ड़ा ऐ, मां बोली डोगरी दे चरणें दे विच हमेशा अपनी सेवा दिंदे रौंह्दे न। लिखा करदे न, "जय माता दी कोमल जी, मता मता स्वागत ऐ।" ते मैं विनोद शर्मा जी दा बी मता मता स्वागत करना। सुभाष चंद्र साहब, सुभाष चंद्र साहब साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न ते एह् लिखा करदे न, "जय माता दी, जय मां छपरी माता रानी, आपका साथ रहा जी, जय मां छपरी।" एह् छपरी आह्ली माता रानी दी जय करा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न। सुभाष चंद्र जी दा मता मता स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। शिव महादेव जी, शिव महादेव जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय माता दी, तुंदा स्वागत करा करदे न।" मैं शिव महादेव जी दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत करना। अंग्रेज चंद साहब, अंग्रेज चंद साहब एह् इक बेहतरीन मां बोली डोगरी दे सेवक न और कड़क्याल थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदे आह्ला लेखा निरंतर मां बोली डोगरी दी सेवा दे विच लग्गे दे न और मता सारा इ'नें लिखे दा ऐ और मता सारा इ'नें गाए दा ऐ। लिखा करदे न, "welcome sister जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, तुंदा स्वागत करा करदे न पेज दे उप्पर।" अंग्रेज चंद साहब लिखा करदे न, "नाइस वर्क संदीप भैया जी, मता मता स्वागत ऐ अंग्रेज चंद जी तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। तुंदे गै प्रोत्साहन दी बदौलत ऐसी ऐसियां शख्सियतें गी पेज दे उप्पर आह्नने दा प्रयास करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, मता मता स्वागत।" रिम्पी मानिक जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय माता दी कोमल जी, तुंदा मता मता स्वागत ऐ।" ते रिम्पी मानिक जी दा बी मता मता स्वागत करदा ऐ पेज। मनु जी, मनु जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "जय माता दी।" ते मैं मनु जी गी मता मता उंदा स्वागत सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुमीत खजूरिया साहब, सुमीत खजूरिया साहब मेरे बड्डे भ्रा और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे चेयरमैन। अज्ज एह् कार्यक्रम उंदी गै बदौलत, अगर तुंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत, एह् सारा डुग्गर प्रदेश ते पूरा देश दिक्खा करदा ऐ, जां तुंदे स्नेह जेह्ड़े बेहतरीन डुग्गर प्रदेश दे विच, देश दे विच जा करा करदे न, एह्दे पिच्छे पूरे दा पूरा सैह्योग जेह्ड़ा ऐ, एह् सुमित खजूरिया साहब मेरे बड्डे भ्रा जी दा ऐ। लिखा करदे न, "मोस्ट welcome ma'am, page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जय डुग्गर, जय भारत, जय माता दी।" ते मैं सुमित खजूरिया साहब जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। लिखा करदे न, "आपका स्वागत है।" बबलू रन्याल रूप सिंह जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुंदा स्वागत करा करदे न। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, बबलू जी दा मता मता स्वागत करदा। सोहन लाल साहब तुंदा स्वागत करा करदे न, लिखा करदे न, "जय माता दी, मता मता स्वागत जी।" सुनीता पुरी जी, सुनीता पुरी जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत स्तंभ, इक सनेहा कार्यक्रम गी अपने शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे घर घर पजांदियां न और मां बोली डोगरी दी मैं आखेआ कि इक बड़ी बड्डी सेविका, तुंदा स्वागत करा करदियां न और लिखा करदियां न, "वेरी नाइस वॉइस।" क्या मिट्ठी आवाज ऐ, क्या बुलंद आवाज ऐ। ते तुंदा स्वागत करा करदियां सुनीता पुरी जी। ते मैं सुनीता पुरी जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। सुमित खजूरिया साहब लिखा करदे न, "अति सुंदर गीत कोमल जी, बहुत मजा आया आपका गीत सुनकर।" ते मैं सुमित खजूरिया साहब दा इक बारी फ्ही परतियै मता मता स्वागत करना। साक्षी देवी, साक्षी देवी जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मजबूत स्तंभ न और इक सनेहा कार्यक्रम गी अपने शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे घर घर पजाने दे विच अपना पूरा सैह्योग नभांदियां न। लिखा करदियां न, "बहुत अच्छा, super duper sound ma'am, best of luck।" आखा करदियां न कि तुंदी बुलंद आवाज जेह्ड़ी ऐ, बहुत मजा आया उसी सुनियै। और हमेशा भगवान तुसेंगी जेह्ड़ी ऐ इस्सै तरीके दे कन्नै अपना आशीर्वाद दिंदा र'वै, माता रानी अपना आशीर्वाद दिंदी र'वै। मता मता स्वागत साक्षी जी तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। विजय कुमार जी, विजय कुमार जी इक बेहतरीन गायक, तुंदे आह्ला लेखा गै मां बोली डोगरी दी सेवा दे विच निरंतर लग्गे दे न और कुद्द दे बसनीक न, कुद्द थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। और पिछले दिनें असें इंदे कन्नै बी इक सनेहा कार्यक्रम दे विच चर्चा कीती और इंदा इक भजन बी जेह्ड़ा ऐ उसी असें रिलीज कीता। क्या बेहतरीन भजन, इ'नें बी मां बोली डोगरी दे चरणें दे विच अपनी सेवा रक्खी दी ऐ। लिखा करदे न, "जय डुग्गर, जय डोगरी संदीप भाई जी, जय माता दी कोमल जी।" मता मता स्वागत ऐ तुंदा। ते विजय कुमार जी, तुंदा बी मता मता स्वागत सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सुनीता पुरी जी सल्यूट करा करदियां न तुसेंगी, तुंदी आवाज गी सुनियै। ते सुनीता पुरी जी, मता मता स्वागत ऐ। सुषमा पराशर जी लिखा करदियां न, "जय माता दी कोमल जी।" मता मता स्वागत सुषमा जी तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। अंशु शर्मा जी, जिसलै अंशु शर्मा जी दी गल्ल आई जा ते मैं आखगा कि अस बड़े गौरवान्वित होने आं, क्योंकि साढ़े ग्रां दा बच्चा जिसने पूरे देश दे विच साढ़ा नां जेह्ड़ा ऐ उसी उच्चा कीते दा, साढ़े जिले दा नां, उधमपुर दा नां, साढ़े डुग्गर प्रदेश दा नां और पूरे देश दा परचम जेह्ड़ा ऐ उसी उच्चा कीते दा ऐ, मां बोली डोगरी गी घर घर पजाए दा ऐ अंशु शर्मा जी। और मैं तुसें सनाई देआं कि साढ़े कटरा वैष्णो देवी दे आधार, कटरा आधार शिविर वैष्णो देवी दे उत्थे जेह्ड़ा डिवोशनल कंपीटिशन होंदा ऐ ना, उस डिवोशनल कंपीटिशन दे विच प्रथम स्थान हासिल करियै अंशु शर्मा जी ने मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा उच्चा कीता और साढ़े ग्रां जिब दा बी नां उच्चा कीता, उधमपुर दा बी नां उच्चा कीता, डुग्गर प्रदेश दा नां उच्चा कीता। लिखा करदे न, "जय माता दी कोमल जी, तुंदा मता मता स्वागत ऐ, मता मता सत्कार ऐ।" ते अंशु जी, तुंदा बी मता मता स्वागत करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सुमित दुबे साहब, मेरे मित्र, मेरे सखा, मेरे भ्रा, तुंदा स्वागत करा करदे न। ते मैं सुमित दुबे साहब दा बी मता मता स्वागत करना। गोपाल पंडित जी, गोपाल पंडित जी, मैं आखगा कि बेहतरीन गायक, मां बोली डोगरी दे सेवक, हमेशा निरंतर अपनी सेवा मां बोली डोगरी दे चरणें दे विच दिंदे न। लिखा करदे न, "जय माता दी कोमल जी, मता मता स्वागत ऐ।" ते मैं गोपाल पंडित जी दा बी मता मता स्वागत करना। सुमित दुबे साहब लिखा करदे न, "जय श्री राम, जय माता दी।" काका राम जी, काका राम जी मेरे चाचा जी और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर लिखा करदे न, "जय डुग्गर, जय मां बोली डोगरी। बहुत ही अच्छे लगे कोमल जी, इस गीत के बोल जेह्ड़े देश लेई तुसें बोले न, बहुत बहुत धन्यवाद। जय हो पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी।" ते कोमल जी, तुंदा बेहतरीन स्वागत कीता ऐ और तुंदे उस जज्बे दा जेह्ड़ा तुसें देश दे प्रति लिखे दा ऐ, ओह्दे थुआढ़ा बड़ा सम्मान कीता ऐ काका राम जी ने। मता मता स्वागत करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी काका राम जी दा। अश्विनी रैना जी, अश्विनी रैना जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर और मेरे बड्डे भ्रा लिखा करदे न, इफेक्टिव, क्या बेहतरीन कम्म करा करदियां न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें। अज्ज तुंदी इस आवाज गी सुनियै हर सुनने आह्ला जेह्ड़ा ओह् अचंभित ऐ, क्योंकि बुलंद आवाज मां बोली डोगरी दी सेवा करने दे विच निरंतर लग्गी दी ऐ। मता मता स्वागत अश्विनी रैना जी दा। सुशील सिंह जी लिखा करदे न, "जय हिंद।" मैं सुशील सिंह जी गी बी जय हिंद आखियै, क्योंकि एह् बी फौज दे विच एह् कार्यरत न और देश दी सेवा दे विच निरंतर अपना जेह्ड़ा कर्तव्य नभा करदे न। जय हिंद लिखियै जेह्ड़ा तुंदा स्वागत करा करदे न। जय हिंद सुशील सिंह जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत। डुग्गर प्रदेश दी इक बड़ी बड्डी हस्ती, बड़ा बड्डा नां, जिन्हें मां बोली डोगरी दा परचम जेह्ड़ा ऐ ओह् पूरे डुग्गर प्रदेश के, पूरे देश दे विच उच्चा कीते दा ऐ, राजेश अजनबी साहब। राजेश अजनबी साहब लिखा करदे न, "मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी सारी टीम गी मेरे पासेआ नमस्कार ते कोमल होरें गी दी माता जी दा संघर्ष ते कोमल हुंदी साधना गी नमन करना। जिस सुंदर आवाज दी मालक माता रानी इंदे उप्पर आशीर्वाद बनाई रखै ते इंदे जीवन साथी दा तां मैं आखगा कि क्यामत तक रब मेरी दुआ ऐ कि उंदा साथ जेह्ड़ा ऐ ओह् देऐ। हमेशा माता रानी इंदे उप्पर जेह्ड़ा ऐ अपना आशीर्वाद जेह्ड़ा ऐ ओह् बनाई रखै कि तुंदे पति देव इस्सै तरीके दे कन्नै अपना सैह्योग तुसेंगी दिंदे रौह्न और तुस निरंतर मां बोली डोगरी दी जेह्ड़ी सेवा करदे र'वो। और में तुसेंगी सनाई देआं कि राजेश अजनबी साहब जेह्ड़े न, एह् इक बड़े बड्डे कलाकार न और जिनें मां बोली डोगरी दा मता सारा मान जेह्ड़ा ऐ, ओह् पूरे देश दे बिच बधाए दा ऐ। और ओह् तुंदे नमन करा करदे न, तुंदी माता जी दे संघर्ष गी बी और तुंदे जीवन दे संघर्ष गी बी और तुंदे पति देव दे सैह्योग गी बी नमन करा करदे न। ते में राजेश अजनबी साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। अनिल कुमार शर्मा साहब लिखा करदे न, "जय माता दी।" अश्विनी शर्मा साहब लिखा करदे न, "जय हिंद।" सोमराज कुंडल साहब, सोमराज कुंडल साहब इक बड़े बड्डे सोशल वर्कर और में आखगा कि डुग्गर प्रदेश दे बिच हर इक जेह्ड़ा बी कोई मुश्कल दे बिच, दुख तकलीफ दे बिच होंदा ऐ, ओह्दी सहायता करदे न। लिखा करदे न, "संदीप जी, बहुत ही बढ़िया कार्यक्रम रहता है आपका, अलग-अलग हस्तियों को अपने चैनल पर लोगों से रूबरू करवाते हो। इसके साथ ही हम चाहेंगे एक बार अरुण जी को भी आप सामने लाओ, बहुत ही सराहनीय कार्य अरुण जी कर रहे हैं, ग्रेट अरुण जी।" एह् तुंदे गुरु जी दे बारे च बी इक बड़ा बड्डा कमेंट जेह्ड़ा ऐ, thank U जी। सोमराज कुंडल साहब ने कीता। सोमराज कुंडल जी, अस पूरा प्रयास करगे और सनेहा जेह्ड़ा ऐ अज्ज देने गितै आई दियां न कोमल होर, इंदे राहें गै अस जेह्ड़ा अरुण हुंदे तक जेह्ड़ा ऐ सनेहा पजागे कि कुसै दिन ओह् जरूर असेंगी अपना समां देन, ताकि अस उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ अपने दर्शकें कन्नै सांझी करी सकचै। सारंगा बटालवी साहब, जिसलै सारंगा बटालवी जी दी गल्ल आई जा ते में आखगा कि डुग्गर प्रदेश दा हर कलाकार जेह्ड़ा ऐ ना, ओह् बहुत ज्यादा सम्मान मसूस करदा ऐ। बड़ी बड्डी शख्सियत जिनें पंजाब थमां आइयै मां बोली डोगरी गी केईं नमें आयाम दित्ते, केईं गीत दित्ते, केईं भजन दित्ते। लिखा करदे न, "जय माता दी, मता मता स्वागत ऐ कोमल जी तुंदा पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर।" ते में सारंगा बटालवी साहब दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। और बटालवी साहब, जिन्ने बी कलाकार इत्थै औंदे न, और जरूर इक बड़ा बड्डा सम्मान तुंदे लेई जेह्ड़ा ऐ पेज दे राहें दिंदे न, ते तुंदा मता मता स्वागत करदा ऐ पेज मेरी जान डोगरी मेरी शान डोगरी दे उप्पर। ते सोमराज कुंडल साहब लिखा करदे न, "सुरीली आवाज कोमल जी, भगवान आशीर्वाद बनाए रखे आप पर हमेशा।" सारंगा बटालवी साहब लिखा करदे न, "संदीप भाजी, जय माता दी।" जय माता दी सारंगा बटालवी साहब, अस चाहगे कि कुसै दिन जरूर अपना टाइम जेह्ड़ा तुस पेज दे उप्पर देओ, ताकि अस तुंदा पंजाब थमां दा लेइयै डुग्गर प्रदेश तक दा जिन्ना बी संघर्ष ऐ, उसी अपने दर्शकें कन्नै सांझा करना चाह्न्ने आं, क्योंकि तुसें मां बोली डोगरी दा बड़ा मान बधाए दा ऐ। मता मता स्वागत सारंगा बटालवी साहब। काका राम जी लिखा करदे न, "क्या बात है", तुंदे गीत गी, तुंदे भजन गी सुनियै और जय माता दी आखियै तुंदा स्वागत करा करदे न। और मते सारे कमेंट जेह्ड़े न कोमल जी, होर बी आए दे न। मैं चाहगा कि परतियै अस समां कड्ढियै जरूर उ'नें कमेंट गी पढ़गे, लेकिन ज्यादा अस चाह्न्ने आं कि तुंदे जीवन दे उप्पर जेह्ड़ा ऐ अस ज्यादा कोला ज्यादा तुंदा संघर्ष जेह्ड़ा ऐ उसी जानी सकचै। जी। कोमल जी, तुसें दिक्खेआ कि किन्ने साढ़े दर्शक जेह्ड़े न, जी, बिल्कुल। ओह् तुंदी आवाज दे मुरीद होई चुके दे न। जी। और अस आपूं जिसलै गल्ल करचै ना पेज दे उप्पर, मते सारे लोकें दे कन्नै अस गल्ल करने आं, मती सारी हस्तियें दे कन्नै गल्ल करने आं, लेकिन जिसलै धियें दे कन्नै गल्ल करने आं ना, ते साढ़ी रूह आत्मा बी जेह्ड़ी ऐ उंदे संघर्ष दे कन्नै जुड़ी जंदी ऐ। ते कोमल जी, जिनें कमेंट दे माध्यम दे कन्नै तुंदा स्वागत कीता, अस चाह्न्ने आं कि तुस गीत दे माध्यम दे कन्नै उंदा जेह्ड़ा ऐ उंदा स्वागत करो। कोई गीत जेह्ड़ा ऐ, तुस कोई गीत जां भजन अपनी बुलंद आवाज दे कन्नै साढ़े दर्शकें दा मनोरंजन करो। जी बिल्कुल, सनाना ऐ। अपनियां जेह्ड़ियां धियां, जेह्ड़ियां देश दियां धियां न, जी। ते उ'नेंगी अग्गें कड्ढना चाहिदा, प्रमोट करना चाहिदा। बच्चा अगर कोई कुछ बनना चांह्दी ऐ, धी थोह्ड़ी कुछ करना चांह्दी ऐ, ते उसी जरूर सपोर्ट करना ऐ। ते में इक धियें दे बारे च गै शब्दें च, कुछ शब्दें च थुआढ़े अग्गें बखान करदी आं। क्या बात। ओ धियां कुक्खड़, ओ धियां कुक्ख च निं मारेओ लोको, धियां कुक्ख च, धियां कुक्ख च निं मारेओ लोको, ओ धियां कुक्ख च। क्या बात है। ओ धियां घरै दी, ओ धियां घरै दवें दी ऐ जान, ओ धियां घरै दवें दी, ओ धियां दवें घरै दी ऐ जान, ओ धियां दवें घरै दी। ओ धियां कुक्ख च निं मारेओ लोको, धियां कुक्ख च। ते जेह्ड़ियां धियां, जेह्ड़ियां आखदे कि असें पुत्तर चाहिदे, पुत्तरें आस्तै बी नमस्कार ऐ, धियें आस्तै बी, धियां ते पुत्तर दोनों बराबर होंदे न जी। ते अगर धियां कुसै गी ब्याही दिंदे न तां अग्गुआं पुत्तर असेंगी मिलदा ऐ, जवाई मिलदा ऐ। धियां ते देश दी शान, धियां निं हैन ते जग संसार सुन्ना, जग ते खत्म होई जंदा ऐ। क्या बात है, क्या बात है। मैं सारे दर्शकें गी आखना चाहगा कि कार्यक्रम सार्थक होंदा ऐ ऐसी धियें दे कन्नै, जिंदे आने दे कन्नै इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् पूरे देश दे बिच जा करदा ऐ। और बड़ा बड्डा धब्बा ऐ देश दे उप्पर जे ओह् लोक जेह्ड़े धियें गी इस किस्म दा समझदे न कि कोख दे बिच धियें दा जेह्ड़ा ऐ कत्ल करी दित्ता जंदा ऐ। धियें पुत्तरें दे बिच जेह्ड़ा ऐ मतभेद रखदे न कि एह् समझदे न कि पुत्तर बड़े सर्वोपरि न और धियां जेह्ड़ियां न। लेकिन अज्ज मैं सनाई देआं कि धियां साढ़े देश दा मान न, साढ़े देश दा मान सम्मान धियां न। धी जेह्ड़ी ऐ द'ऊं घरें गी पालदी ऐ, द'ऊं घरें गी सजांदी ऐ। केईं किस्म दे रिश्ते जेह्ड़े ऐ ओह् धी थमां दा बनदे न। भैन बनियै भ्राएं दा मान बधांदी ऐ, पत्नी बनियै घरै गी सजांदी ऐ, मां बनियै बच्चे गी जेह्ड़ा ऐ जीवन दा रंग जेह्ड़ी ऐ ओह् धी गै दिंदी ऐ। ते इस करियै मैं सारें गी आखना चाहगा कि इक बेहतरीन सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् कोमल जी ने दित्ता ऐ कि धियां जेह्ड़ियां न उ'नेंगी इक सम्मान मिलना चाहिदा, इक प्यार मिलना चाहिदा ऐ और उं'दा मान होना चाहिदा ऐ, क्योंकि धियें दा मान देश दा मान ऐ, देश दा सम्मान ऐ। बेहतरीन, अद्भुत, क्या बात है। मैं आखगा कि बहुत मजा आया और सल्यूट करने आं अस तुंदे इस जज्बे गी कोमल जी। और कोमल जी, मता सारा समां होई गेआ तुंदे कन्नै गल्ल कत्थ करदे, क्योंकि साढ़ा एह् कार्यक्रम जेह्ड़ा होंदा ऐ ओह् 1 घैंटे दा कार्यक्रम होंदा ऐ। जी। ते कोमल जी, ते समां जेह्ड़ा ऐ 1 घैंटे आह्ले पासै गी जा करदा ऐ। जी। हून असें तुंदे कन्नै कोई इक दो सवाल होर करना ऐ, ओह्दे बाद कोमल जी असें तुंदा इक गीत होर सुनना ऐ, गीत भजन कोई बी, क्योंकि अस नहीं चाहते, अस चाहने आं कि एह् कार्यक्रम निरंतर इस्सै तरीके कन्नै सारी रात चलदा र'वै और तुंदी बुलंद आवाज जेह्ड़ी अस सुना करने आं और सारे दर्शकें गी सना करने आं, इस्सै तरीके दे कन्नै सनांदे रौह्चै। लेकिन समें दी कदर करना इंसान दी सफलता दी कुंजी ऐ। जी। अगर सफल कार्यक्रम गी करना चाहने आं ते समें दे कन्नै चलना बहुत जरूरी ऐ, बड़ा लाजमी ऐ। ते कोमल जी, अगला सवाल तुंदे कन्नै, हून दो सवाल असें होर करने न, ओह्दे बिच पैह्ला सवाल कोमल हुंदे कन्नै। कोमल जी, तुस बेहतरीन डोगरी बोलदे ओ और जिस इलाके दे बिच तुंदा जन्म होया, ओह् इलाका ते मैं आखगा कि साढ़े डुग्गर प्रदेश दी पंछान ऐ, मां बोली डोगरी उत्थै क्या उम्दा बोली जंदी ऐ और बेहतरीन डोगरी उत्थै गाई जंदी ऐ, लिखी जंदी ऐ। और तुस दिक्खा करदे ओ सारे दर्शक, कोमल होर अज्ज बेहतरीन ओह्दा मुजाहरा करा करदियां न। कोमल जी, बेहतरीन डोगरी तुस बोलदे ओ, तुंदे घरै दे बिच डोगरी बोली जंदी ऐ, तुस डोगरी दे बिच लिखदे ओ, गांदे ओ, तुसें मता सारा मान जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी ने बख्शे दा ऐ। जी। लेकिन कोमल जी, अस दिक्खने आं कि अज्ज मते सारे लोक जेह्के न ओह् डोगरी कोला दा छिंडा रखदे न। ओह् डोगरी कोला दा, जेह्ड़ा डोगरी बोलने च पता नहीं की शर्म करदे न। और खासे तौर दे उप्पर जेल्लै गल्ल कीती जा ते अपने बच्चें गी ते बड़ा गै पिच्छे करदे न। अपने बच्चें गी बड़ा सारा पिच्छे रखदे न। ते मैं चाहगा कि केह् सनेहा देना चांह्दे ओ तुस ऐसे लोकें गी, केह् आखना चांह्दे ओ मां बोली डोगरी दे लेई, तुस केह् सनेहा देना चांह्दे ओ? जरूर अपनी गल्ल जेह्ड़ी ऐ साढ़े दर्शकें गी सनाओ। जी, मां बोली डोगरी लेई, मेरा नमस्कार ऐ। ते मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, पिच्छें निं करनी ऐ, बधानी गै बधानी ऐ। जेह्ड़ी अस अगर अपनी जेह्ड़ी मां बोली डोगरी ऐ, अस गै भुल्ली जागे ते साढ़े बच्चें केह् सिक्खना ऐ? असें घर जेह्ड़े साढ़े छोटे छोटे बच्चे न ते हिंदी बिच गल्ल निं करनी ऐ। हिंदी ते उ'नेंगी स्कूल बी सिक्खने आस्तै मिली जंदी ऐ, टीचर जेह्ड़े सखांदे न गुरु हिंदी, इंग्लिश। पर जेह्ड़ी डोगरी ऐ ते ओह् अस बच्चें गी अपने घर बिच गै सखाई सकदे न। ते कोशश इ'यै करेओ कि अपने घर दे बिच थोह्ड़ा बच्चे कन्नै डोगरी गै बोलेओ। ते सारें अग्गें जित्थें बी तुस गल्ल करी सको ते सारें इ'यै आखना कि अपने बच्चे कन्नै डोगरी बोलो और डोगरी गी प्रमोट करो, क्योंकि डोगरी साढ़ी मां बोली ऐ, साढ़े डुग्गरें दी शान ऐ। क्या बात है, क्या बात है। ते तुसें दिक्खेआ कि एह् सनेहा इक जज्बे कन्नै भरोए दा सनेहा ऐ। उ'नें सनाया कि डोगरी साढ़ी शान ऐ, साढ़ा मान ऐ, साढ़ा सम्मान ऐ, साढ़ा स्वाभिमान ऐ। अगर अस अपना स्वाभिमान जिंदा रखना चाह्न्ने आं ते असें मां बोली डोगरी बोलनी चाहिदी और खासकर अपने बच्चें गी मां बोली डोगरी दे कन्नै जरूर जोड़ना लोड़चदा ऐ। ते कोमल जी, हून आखरी सवाल इक सनेहा कार्यक्रम दा, जी, बिल्कुल। ते उस सवाल दे बाद असें तुं'दे कोला दा तुं'दी आवाज दे बिच कोई गीत जेह्ड़ा ऐ ओह् सुनना ऐ, क्योंकि साढ़े दर्शक जेह्ड़े न उत्सुक न इसलै तुं'दी आवाज सुनने गितै। कोमल जी, अज्ज 77वां भाग जेह्ड़ा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी करा करदा ऐ। और 76 हस्तियें कन्नै अस पैह्लें करी चुके दे हे और अज्ज अस बड़ा गर्व मसूस करा करने आं 77वें भाग दे बिच तुं'दे कन्नै गल्ल कत्थ करियै। कोमल जी, अज्ज 77वें भाग तकरा दा अस 76 लोकें दे कन्नै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उ'नें लोकें कन्नै जि'नें मां बोली डोगरी दी सेवा करियै जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा होऐ, उं'दे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ, पेज दे उप्पर, पेज दे मंच दे उप्पर उ'नेंगी सद्दियै अपने दर्शकें कन्नै सांझी करने आं। तुसें गी साढ़ा एह् प्रयास, साढ़ी एह् पैह्ल कैसी लग्गी? जरूर अपने अक्खर पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे लेई रक्खो। कोमल जी। जी, एह्दे च जिन्ने बी शब्द बोली जान मेरी शान डोगरी चैनल वास्तै बहुत ही घट्ट न, क्योंकि जिन्ने बी बच्चे साढ़े कलाकार जिन्ने बी इस देश बिच गांदे न, डोगरी च बोलदे न, डोगरी प्रमोट करदे न, ते उ'नें बच्चें आस्तै किन्ने उ'नेंगी प्रमोट मिलदी ऐ, अग्गें किन्ना उं'दी मतलब शेयरिंग होंदी ऐ, सारे जानदे न इस पेज दे थ्रू। ते मेरे कोल इन्ने शब्द निं हैन कि एह्दे आस्तै इन्ना बखान करी सकां। मेरा इ'यै कि एह्दे आस्तै इन्ना सलूट ऐ, इन्ना सलूट ऐ कि मतलब कोई बखान निं ऐ एह्दा। एह् किन्ना मतलब मिगी बी इत्थै आन दा मौका मिलेआ ऐ। और केईं लोक बड़े सारे जेह्ड़े मिगी नेईं जानदे, इस पेज दे थ्रू मिगी इत्थै मतलब जानना लगे न सारे। ते तुसें अग्गें जिन्ने बी अग्गें तुस दिक्खा दे होने कार्यक्रम, एह् सारा तुसें अग्गें शेयर करना ऐ। और दूर दूर तक एह् साढ़ी मां डोगरी बोल्ली ऐ, मेरी शान पेज दी अग्गें पजानी ऐ तुसें पूरी आवाज। ते thank U, धन्यवाद। क्या बात है, क्या बात है कोमल जी, तुसें बड़ा मान बधाया पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा, और तुसें सनाया। और कोमल जी, साढ़ा निरंतर इ'यै प्रयास ऐ और अस कोशिश करा करने आं, बड़ी बड्डी इक टीम ऐ, इक बड़ी बड्डी चेन ऐ जेह्ड़ी इस कार्यक्रम गी जेह्ड़ा ऐ चला करदी ऐ और पूरे पेज गी जेह्ड़ा ऐ तरीके दे कन्नै जेह्ड़ा ऐ मॉडरेट कीता जा करदा ऐ और कोशिश करा करदा ऐ। मैं सारे दर्शकें गी आखना चाहगा कि तुंदे इलाके दे बिच बी जेह्ड़े बी दिक्खा करदे, साढ़े दर्शक दिक्खा करदे न, बक्ख-बक्ख इलाकें थमां दा साढ़े दर्शक इसलै दिक्खा करदे न, तुंदे इलाके दे बिच बी तुसें गी लगदा ऐ कि कोई ऐसी शख्सियत जिसने मां बोली डोगरी दी सेवा करी ऐ जां डुग्गर प्रदेश दे बिच किसे किस्म दी समाज सेवा देइयै अपना कर्तव्य नभाए दा होऐ और तुस चांह्दे ओ कि उंदे जीवन दा संघर्ष, परिश्रम, मेहनत जेह्ड़ी ऐ ओह् साढ़े पेज दे राहें साढ़े दर्शकें तक दा, देश तक दा पुज्जनी चाहिदी ऐ, तुस उंदा कांटैक्ट जेह्ड़ा ऐ साढ़े कन्नै पेज दे जेह्ड़ा मोबाइल नंबर ऐ ओह्दे पर करवाई सकदे ओ। ते साढ़ा पेज दा नंबर ऐ 7006629342, 7006629342 दे उप्पर तुस कांटैक्ट करियै उंदे जीवन दे बारे च जेह्ड़ा ऐ साढ़े कन्नै संघर्ष,